जहाँ जाए वहाँ बकरी हमार संग जाए छिना कहता हूँ कि ना बकरी हमार गाड़ी में ना घुसी ओकर माई घुसी हो ओकर माई कोई ना घुसी ये तहर दादी मोर है एगो बकरी के पाछे 5 हर के गाड़ी कइलनी है गाड़ी में उतर के पैदल लिया तलू ए हो रहर में जाते तम संगे जात रहे यार वो तो निगरानी करत रहे एकरे दूध पी के हम जवान हो गइनी माल हो गइनी माल तहर माई जब विदाई करते न त मुंह बना के मुंह फुलेले रहू तो हम जनवी न कि जहां त 5-6 थन के गहना मंगू सोना बाबा तुम त बकरी खाती मुंह फुलेले काहे न हो हम बकरी में शहरी हिया चल चल एकरा संगे पहले रात बिताइम तब तोरा संगे सुतम अलगम न तो रे तो हमरा से बियाह काहे खाती पहले एकरे दूध थान में घर घर घरब आ पियो पे एक लोटा तब सुतेंगे स्वागत मनाएंगे देख लछिना देख रहा दहेजुआ बकरी है हो दहेजुआ हमारी है दूधवा पी के जवान हो गई जवान तोर बाबू न करार क के हमके अंगूठी ना देहना बता त हम का कर भाई जी तनी रास्तावा देख के चले कि औरी कोई बा है में ठीक ना कहां बा लड़की रह तू हो तोरे में से लड़को रहती तारा समझ के फोद में बांध के लगता के चोरे नहीं एगो औरत हो तो औरत हम मर्यादा में बोला हो अपना बकरी के बधिया करे में टाइम नहीं लगा तारा के तुरंगे को दे बकरी कहीं बधिया होला काहे ना करब देखा इसकी में रोवत रहे वो बोका के होत रहे हम कह देनी सरवत रही ना बकरी का कहां बधिया तू कह दहनी छेमिया छोट कर देनी ए रानी खसी के बधिया होला बकरी के नहीं कौन रे बताव ए भेरुआ आमदी तू ही बता भेरुआ कैसे कलिया रे सरवाई दुल्ला बियाह के क्या होतन जाए भैया अच्छा भागना पड़े ना उस मंदिर पर ए ऐसे मत कहो भागना पड़े ना नहीं जाए भोसड़ तोहार दाब देब ना तो बिटुरा जी बुझै छी ना हो तो आला समझ से ढेर गिजवाए हैं को हम दर्द थोड़े बा हां हो मतलब ई कुल पूछता ना हां हम 1 लाख के बकरी माई मर गल ओकर प्राण नहीं मिला तक गल हम के संग न रहब हो हां एगा के लेके जेबे न करब तू ही बताओ ए भेरुआ भेरुआ मत कह मुखिया हम ई गांव के मुखिया के नहीं लिखल बा मुझे के नहीं लिखल बा लिखा रही लीलरा पर लिख के घूमी जब लिखा जब नहीं खत्म कैसे जानब हो चाहे दे मुखिया जी गलती से माफ कर तनी चाहे दी भोसड़ो जाए दी अरे हम परसवा चोरी हो गइल हो इतने घड़ी में परसवा है अरे इतने घड़ी में चोरी हो गइल हो ए बानी परसवा है बकरिया ले लेबी हां ओ मरानी ले ले बल्ले चला तिजोरी के मैं चाबी ओन दे बानी हम बकरी रक्षा को ले ले जेम चोल आवेला सुन कर बंग बा बा बंग हम जानी साफ पलटा मरू न बिया भोसड़ी हां ये कैसे बियाह कर ले रे बचावा काल बचे भोर में मुहमा धा के नौवा बियाह करैलस वही से शादी ठीक भ रहे भाग गइल उला के हम बैठ गइल रही बियाह तो से पूछता नहीं उहे तो से पूछा नहीं हां चोली दुद्दू को पेल में जब ना छोट बा कच्छी तो हम पप्पो वाला माई वाला सब को याद है तुम का कर मतलब ई पूछता ना डिटेल देतलु जी कुछ नहीं ना हो बैल काले भाग गई नी ए बाबूआ ए हमर रानी भाग गई नी ए रानी चले के घरे माई इंतजार करत होई रुक रे बतिया ले हग भी तई जे हग रे ओ जाय तो स्वागत मनाए रे ओए ओए हमारा ले स्वागत नहीं मनई है हमारा ले हम मरत तहार एकरा के देखो बता दे तनी एगो बोका पय कद कद काहे हम स्वागत मनाई हमर रानी ना मनाई हो तहार भैया यहां कलेवा लेकर ना तो वही दिन कटवा के बनवा दे छिनार कहीं बनवाई बागती हऊ तारे आरी काट के चुस्ता बना के खा देब अपन भैया के चल चल छिनार बारे हम बकरी के ना करी कहत रहे कि तनी मनी पागल है को जी मम्मी जी दुल्हन की गाड़ी अब तक से ना आई जी ओ तंची सामान ओकर माई बाप देता टे का लादे पाते में देरी ना होखी हो फ्रिज कूलर अलमारी वॉशिंग मशीन सोना के सिकड़ी अंगूठी बुलेट दुल्हनिया के लादे के बाद और आदमी तो होकबे ना कइल होई लादे खाती काहे पलगौनी में देरी ना होई मार पौनी आलो से मार पैसा के माला मार बेटा के पहनावते गजा जाई मुड़ी में ओकरा आ कोनी फोन कइले रही देवर जी तो कहतनी कि निकल गइल बानी अरे चुप रह तू दलिदर घर बाटे तू का जान थोकबी रे तोर माई बाप देखले बाटे उ सब का कहाला फ्रिज कूलर देखले बाटे केमन बिया रे कहां गोइल बाते बोका तो है गोमर भइल बिया बकरी हमर कहां गोइल बाते बोका तो है गरम भइल बिया बकरी हमर केना बिया रे छिया तारीख
छिक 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 रानी व्यवस्था में बानी। अरे बबुआ है पैदल का पारे पर बास काले के संग में बकरी एक गाड़ी वाला खिसिया के ना बकरी अब के आओ। हमनी के उतार देला सा बकरी कहाँ तोरा के मिल गई है उनकरे माई देली ह बकरी। तनी दूध के व्यवस्था कर रानी बुकाल बा बकरी के लिए बेकर माई ओई खातिर मुंह है त ठकू नेपुन में ये तो मुंह बना के हमारा घर बकरा बकरी ना रहे ना सरकारी नेपुन में दूध ले आवा के करा के बगलिया पी नो पगल आइल बड़ू का कनिया अभी कौन पिए गिलास को पिलाएगी औ जाई है हमार हम का कर दे भेरू बाबा हम का देखा कौनिया शुभ घड़ी बे जब परिचय वाला घड़ी से का टाइम से मत बोल हमको कोरी है है बकरा बकरी छेरा छेरी दे रही परिचय के बेरी में भाग के उहे दूध पी लिए काट ले ए माई अंगूठी ना देली अपन माई करा के आ तू कैसे बियाह कर ले रे का करी मार लगली है रतिए फ्रिज कूलर मिलल बा ना मां हम दे देन दाम को देनी लइए में एगो खाली कूलर मिलल बा पंखा लेके बाटे बड़ा बासत रनिया की गाला में पैसा लदा दे आई लदा मिली कोनो बात एक ही बे सब कुछ रहल बाटे ना ना हमारे छगरी आई था ये सब ना रख इन्हीं के छगरी आवा दे बहुत बे मैं नहीं जानी पगल आए उड़ छोट गुथनी बाड़ू तो नीमन से रहे के चल चाहिए परी छोके पुलिस ले के करा के बगलिया के और ये हमार लड़का के बियाह भइल बा करे से ए छिनरो जब तक ले रानी के ना पहुंचाए तो रामा नहीं पहुंचाएगे अरे मैं यार में बकरी चला ले करे अरे माई बकरी चलाए प्यार बरे दू हली उर हरानी खाली पछा पछा भागो नहीं लड़का कोरिया रहे बदल दे तो सब तो खेलन भी करे ई पले एकरा कैसे कर ना की साली के पागल है से कहले गुआ बोका बोकी हमार लड़का के बकरी से बियाह भइल पहले बकरी दुल्हन छोड़ पर दे। जवानी के मुगरी बनम कुरकुराता जवानी के हो ये करे जवानी के मुगरी बनम कुरकुराता परीक्षा जाए दो रानी जल्दी मनई ह परीक्षा जाए दो ए कनिया हैं? हुड़का में न चले है हाँ, उठा के हाँ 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 हमारे द्वारी पर आओ तो ना रसा बोला परी छिनी तब एकरा के बताओ कनिया ठीक ना तनी तो मोर हम का कहली लाले लाले पुड़िया या मापो माने के पछे को पुलिस ले ओकरे पछाई बन तो ई परंपरा है रानी दो तीन नाली पछाई गोनी तू छोड़ुआ ये कर कहि के अरे हमके कमाल मुझे तक कि हम पूरा डिटेल जानता नहीं तार शादी कहीं भई रहे हां आई लड़का ना सुना ई बोसड़ी खेला खाइल बियाई बाबू ऐसन कनी हमके ना चाहिए धरा एकर बाद फिर फोन कर बुढ़ा फिर फोन कर एगो बकरी टूट जा लेके आइल बड़ू ऊपर देखा तू तेवा ए रानी आओ पनंग पावा कहां मा ले जे तू घर जीबी अपना के या मैं के ना कि ना जाए हैं चलो पागलो पागलो भी आई टुडु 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 तो मैं के तोरे में के रच्छी नरी दबा दे मुंह गति है बड़ी हम घरती ही त बटले बड़ संग सब साफा पागल अपने बाड़ू गोती खत्म के दूल तोर माई के हुए तोरे में के तोर माई के रखती वो बाप माई कर बाप को बुला रहे चलो हो रानी आवा आवा चुप चुप ई पागल बिया एकर बाप फिर फोन कर फिर फोन कर गाय ढूंढत रहे ना मिल गई साथ लेके चाटी ई सब जगह त माजा मिल गई एकर फोनमा करे बकर लेके त कुछ करी दे फोनमा कर